मुर्तज़ा नाज़ साहब जन असां सां स्टेज ते मौजूदु आहिनि ऐं मां उन्हनि खे दरख़्वास्त कंदुमि त हू अची करे पंहिंजी जेका रिसर्च आहे उहा पेश कनि जेका आहे लतीफ़ जी शाइरी में ॿोलीअ जी लिसानियाती इन्फ्रादीअ जे हवाले सां मुंहिंजी टॉपिक आहे अजी शाबी भिटाईअ जे शाइरी में ॿोलीअ जी लिसानियाती इनफरादित हिन दुनिया में जेका सभ खां अहमियत वारी शइ आहे उहा लिखियल लफ़्ज़ जी आहे समूरी साइंस समूरा इल्म सभु कुझु इन लिखियल लफ़्ज़ जे बुनियाद ते अॻिते वधिया आहिनि ऐं दुनिया तरक़ी कई आहे ऐं बोली में ॿोलीअ जी अहमियत सभु खां वधीक हूंदी बोली ऐं ॿोली एतिरो ई टेक्नीकल ऐं संजीदा मसइलो हूंदो आहे पर बदकिस्मतीअ सां असां उनखे ओतिरो ई लाइट वठंदा ग़ैर ज़रूरी गुफ़्तगु हुनजे बारे में कंदा नेक्स्ट ਅਕ ਉਲਟੀ ਧਾਰ ਵਾ ਉਲਟੋ ਆਮ ਸੀ ਜੇ ਲਹਿਵਾਰੋ ਲੋਕ ਵਹੇ ਤੂੰ ਉਚੋ ਵਹ ਓਭਾਰ ਮਝਾ ਨੂਚ ਨਿਹਾਰ ਪਰ ਪੁੱਠੀ ਰੋ ਪ੍ਰੀਂ ਦੇ ਧਾਰ ਲਫ਼ਜ਼ ਕੇ ਕਲਰ ਚੇਂਜ ਕਿਓ ਹੈ अखि उल्टी धार तूं अखु उल्टी धार तूं ऊचो वह ओभार हिन बैत में लतीफ़ साईं असांखे ॿिनि ॻाल्हियुनि जी जेको आहे चुनौती ॾिनी आहे असांखे ख़बरदार कयो अथसि त तव्हांजा ॿ कम जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ हुअणु खपनि अखि जो उल्टो हुजणु याने शयुनि खे रवाजी पसमंज़र में ॾिसणु न हुजे तव्हां वटि इहा अखि उल्टी हूंदी आहे हर शइ जो मुनफ़दुदु पहलू कढणु हर शइ जे मंज़रु पोयां पस मंज़र खे ॾिसणु हिते लतीफ़ साईं इहा ॻाल्हि कई आहे ॿियो ॿियो जेको असांखे चयो अथई त फेल जे बारे में लतीफ़ साईं चयो आहे त तूं ऊचो वह ओभार यानी तुंहिंजो जेको कमु आहे तुंहिंजी जेका कारकर्दगी आहे तुंहिंजी जेका परफॉर्मेंस आहे उहा ॿियनि खां मुनफ़दु ऐं मुख़्तलिफ़ु हुअणु खपे ख़बर न आहे त किथां वेठल आहिनि जो मूड न आहे दुनिया जा समूरा शाइर ऐं लेखक पंहिंजे ॿोलीअ जे लिसानियाती हदुनि अंदरि रही तखलीक़ूं सरिजींदा आहिनि पर चंद तख़लीक़ार अहिड़ा हूंदा आहिनि जेके तखलीक़ी सलाहितुनि ज़रिए न सिर्फ़ु ॿोली ऐं अदब खे ज़रख़ेज़ कंदा आहिनि पर पंहिंजे ॿोलीअ जे लोगूई वसतुनि खे बि वधीक शाहूकार ऐं वसी करे छॾींदा आहिनि अहिड़नि शाइरनि में शाह अब्दुल लती भिटाईअ जो नालो सभ खां मथां आहे संदसि शाइरी संदसि शाइरीअ में सिंध जे हर भाङे में ॻाल्हाएजंदड़ सिंधी ॿोलीअ जूं लिसानियाती ख़ूबियूं मौजूदु आहिनि जंहिं करे संदसि शाइरी सिंध जे हर ख़िते जो पढ़ियल तोड़े अणपढ़ियल शहरी तोड़े ॻोठाणो साॻे ई अंदाज़ सां पढ़ी उचारे ऐं समुझी सघे थो पर जॾहिं संदसि शाइरीअ ते तहक़ीक़ी नज़र विझे थी त ख़बर पवे थी त संदसि शाइराणी ॿोलीअ में मुनफ़रद क़िस्म जूं लिसानियाती ख़ूबियूं ऐं ख़ासियतूं मौजूदु आहिनि जेके संदसि ॿोलीअ खे ॿियनि समूरनि शाइरनि ऐं सुॻड़नि जे ॿोलीअ खां अलॻि सुञाणप ॾियनि थियूं हिन प्रेज़ेंटेशन में लतीफ़ साईं जे शाइराणी ॿोलीअ मां नमूने तौरु फ़क़ति चंद चूंड लिसान्याती ख़ूबियुनि ऐं ख़ासियतुनि ते रोशनी विधी वई आहे हिन प्रेज़ेंटेशन जो मक़सदु लतीफ़ साईंअ जे इल्म उल कलाम जे खूबियुनि ते ॻाल्हाइणु हरगिज़ न आहे सिर्फ़ु ॿोलीअ वारियूं जेके ख़ासियतूं उन ते ॻाल्हाइबो नेक्स्ट समूरी दुनिया जी जेका बि शाहकार अदब आहे ऐं शाहकार जेका शाइरी आहे उन में बुनियादी तौर ते ॿ ख़ासियतूं असांखे मिलनि थियूं हिकिड़ो एकतसार ॿियो जामियत ऐं असांजे गुफ़्तगुअ जो बि मेन तक़ाज़ इक़तसार ई हुअणु खपे इक़्तिार ख़ाली इक़्तसार कम जो न हूंदो आहे जेसिताईं उन जे अंदरि माना जी भरपूरियत न हुजे उनखे असां जामियति चवंदा आहियूं त लतीफ़ साईं पंहिंजे शाइरी में जेको जेको इक़्तसार ऐं जामियत पैदा कई आहे उहा लिसानियाती भञ घड़ जे ज़रिए कीअं कई आहे पाण उन्हनि ते ॻाल्हायूं था नेक्स्ट हिकिड़ो हीउ चाट असांजे अॻियां अची वियो आहे मथां लिखियलु आहे फ़िकिरे बदिरां मुरतब या मुरकब लफ़्ज़ु वर्ताइण जी ख़ासियत असां वटि लतीफ़ साईंअ जे शाइरीअ में जॻह जॻह ते हीअ ख़ासियत मिले थी उहा तेसि ताईं सम्झि कोन ईंदी जेसिताईं हिन चाट खे असां न सम्झंदासीं इन में पहिरियों जेको आहे फ़िकिरो आहे वरी हज़फ़ कयल हरिफ़ या लफ़्ज़ु आहे मुरत लफ़्ज़ मुरक़ब लफ़्ज़ ऐं उनजी माना अॻियां ॾिनी वई आहे मिसाल तौरु अगरि असां लफ़्ज़ु चऊं दिलि तां या दिलि मां ऐं उनमें जेको तां या मा लफ़्ज़ु आहे इहो हरफ़ जरु आहे इहो हरफ़ जर जो तव्हां ऐं मा लफ़्ज़ु अगरि असां हज़िफ़ु कयूं ख़तमु कयूं त पोइ असांखे लफ़्ज़ु मिलंदो लतीफ़ वटि दिलां या दिलाऊं दिला। लफ़्ज़ु मिलंदो जंहिंजी माना साॻी थिए थी दिलि तां या दिलि मां या दिलि मंझां ॿियो जेको असां वटि आहे नंबर ॿ ते शबाब जी रुत लफ़्ज़ु आहे असां वटि हिकिड़ो स्टोरी फ़िक्रो आहे शबाब जी रुत इन में इज़ाफ़ती हालति जो लफ़्ज़ जी हज़फ़ करणु करे सघिजे थी यानी जेको शबाब जी लफ़्ज़ु आहे इन जीअ खे जॾहिं असां कढंदासीं त لفظ लफ़्ज़ु मुरक़ब लफ़्ज़ु बणिजी वेंदो हिकिड़े फ़िक्रे मां या ॿोलीअ जी हिकिड़ो साइंसी उसूल आहे सरफियात जो जेको लतीफ़ु फॉलो कयो आहे ऐं लतीफ़ खे इन आधार ते सम्झंदासीं हाणे मिसाल शबाब जी रुत मां असां जी लफ़्ज़ कढियोसीं त असांखे मिली वियो शबाब रुत असुलु शबाब कोन्हे को असुलुफ़्ज़ु आहे शबाब इहो ॿ में उ जेको आहे इन उ खे अ सरफे सां मिलाए इहा माना असां उन मां जी जी कढूं था याने उह जॾहिं अ में तब्दील थींदो त उनजी माना थी वेंदी जी या जो या जूं वग़ैरह जेको बि शबाब रुत उन जी माना साॻी हूंदी अहिड़ी तरह असां वटि हिकिड़ो टे नंबर ते आहे खाधो ऐं पाणी मां लिखियो आहे फ़िकिरो खाधो ऐं पाणी छा इन मां अढी सघिजे थो जॾहिं असां ऐं खे कढंदासीं यानी हरफ़ु जुमिलो लफ़्ज़ु आहे ऐं उनखे जॾहिं महज़ूफ़ कंदासीं त असांखे लफ़्ज़ु मिलंदो खाधो पाणी हाणे खाधो ऐं पाणी ऐं खाधो पाणीअ में छा फ़र्क़ु आहे लिसानियती हिसाब सां खाधो ऐं पाणी हिकिड़ो फ़िकिरो आहे खाधो पाणी मुरकब लफ़्ज़ आहे नेक्स्ट इन एतबार खां जॾहिं लतीफ़ साईं जे शाइरी ते नज़र विझजे थी त हीअ जेके ख़ासियतूं आहिनि असांखे चोॾहनि क़िस्मनि जूं मिलनि थियूं जेके ॿोलीअ जे दाइरे जे, जे, जे अंदरि अचनि थियूं उनखां बि वधीक आहिनि पर हीउ जीअं त ज़िकिर कयो वियो चूंड आहिनि त हुननि ते पाण थोरी थोरी नज़र विझंदा हलूं था नेक्स्ट पहिरें नंबर ते आहे इस्म जी इज़ाफ़ती लफ़्ज़ इस्म जे इज़ाफ़ती लफ़्ज़नि खे हज़फ़ करण जी ख़ासियत जेका लतीफ़ वटि मिले थी लतीफ़ जे ॿोलियाई ऐं ॿोलियाती जेको कमु आहे उन में हुन ग़ैर ज़रूरी लफ़्ज़नि खे छाघे ख़तमु करे छॾियो आहे जामियत खे बरक़रारु रखियो आहे मिसाल इज़ाफ़ती लफ़्ज़ या हरफ़ इज़ाफ़त जा जेके लफ़्ज़ جا आहिनि उहे जो जा जी जू हूंदा आहिनि हाणे हिकिड़ी सिट पढ़ूं था लतीफ़ साईं जी कातिय कोने ॾोह ॻन वढींदड़ हथ में कातिय कोन्हे ॾोह ॻन वढींदड़ हथ में हाणे जेको कातियल लफ़्ज़ इस्तेमालु कयो अथईं काति मथां सुर नो अथई अ कातीअ इन काती इस्म आम आहे हालति उन जी इज़ाफ़ती आहे ऐं उनजी सर्फी बिहक जॾहिं असां ॾिसूं था त इहो मुफ़रतु लफ़्ज़ु काती आहे ऐं उन जंहिंजी माना आहे छुरी या काती उन में सर्फ इहो अ मथां ॾिनो अथई जंहिंजी माना आहे जो इते अ जी माना जो थी वेंदी कातीअ जो यानी कातीअ जो कोई ॾोह न आहे त हाणे इनखे जेकॾहिं सूरत में असांजो माण्हू ॻाल्हाईंदो समाज में सिंधी बोली में त उहो चवंदो कातीअ जो ॾोह कातीअ जो ॻन कातीअ जो रंग वग़ैरह पर लतीफ़ इहा ॿोली इस्तेमालु कोन्ह कई लतीफ़ हुन में इक़्तसार पैदा कयो उहो इक़्तसार कीअं पैदा कईं इज़ाफ़ती लफ़्ज़नि खे ख़तमु करण सां ऐं लतीफ़ उहे लफ़्ज़ कातीअ कोन्हे ॾोह इहो जेको आहे हिन अॻिते कजो नेक्स्ट माफ़ु कंदा सेटिंग जेका आहे मुंहिंजे लैपटॉप ते ॿी हुई हिते हिन जी कंप्यूटर लैपटॉप जी का ॿी आहे जंहिंजे करे थोरी डिस्टबंस आहे जंहिंजी माज़रत चाहियां थो ज़मीर जे इज़ाफ़ती पहिरियां इस्म जे इज़ाफ़ती लफ़्ज़नि खे ख़ासियत ॾिठीसीं हाणे ॾिसूं त लतीफ़ साईं ज़मीर जे लफ़्ज़नि मां इज़ाफ़ती लफ़्ज़ कीअं ख़तमु कया आहिनि ऐं उनमें उहा जामियत पैदा कई आहे हाणे जेके ज़मीर जा इज़ाफ़ती लफ़्ज़ बि साॻिया ई जा जू जी वग़ैरह हूंदा उन्हनि जे सूरी जनी सेज मरणु तनी मुशाहिदो ईअं कोन चयाई सूरी जनी जी सेज या जनी लाइ सेज कोन इहे जरी ऐं इज़ाफ़ती लफ़्ज़ु इस्तेमालु ई कोन कयाई सूरी जनी सेज मरन तनी मुशाहिदो हाणे इहो जनी जेको लफ़्ज़ु आहे इन ते पाण फ़ोकस कयूं था इहो ज़मीरु मौसूलु जमो आहे हालति इज़ाफ़ती अथसि सर्फ ई ॿीह कंदसि जन माना उननि प्लस सर्फ इहो ई जन में ई जॾहिं विधाई त लफ़्ज़ु ठही वियो जनी जंहिंजी माना थिए थी जी जन प्लस ई जनी जनी जी मञनि जनी जी सेज इहा सिट लतीफ़ ॾियणु चाहे थो हाणे हिनखे मुकमल सूरत में अगरि असांजो माण्हू ॻाल्हाईंदो या लतीफ़ जे बैत जी माना कंदो त उहो हीअं कंदो हिन उल खे सिखण सां इहो सवलो थी पवंदो त लतीफ़ जी माना आसानी सां असां करे सघंदासीं सुरी जनी जी सेज भला अॻियां ईअं चयईं सूरी जनी जी सेज आहे सूरी जनी जी सेज हुई ईअं बि कोन्ह चयईं उन अॻिते हली ॻाल्हायूं था स्लाइड में पर चयो लतीफ़ ई ॾिनाई जंहिंजी माना इज़ाफ़त थी निकिरे इहा लतीफ़ ख़ासियत मिले थी ऐं उनखां पोइ सचल ऐं अयाज़ इनखे फॉलो कयो आहे कंहिं हदि ताईं साॻी तरह सां ॿियो लफ़्ज़ इस्तेमालु थियो आहे तनी मुशाहिदो इहो तनी ज़मीर जवाबूल जम हालति इज़ाफ़ती सर्फी बिह माना उननि अॻु में इस्तेमालु थियलु ज़मीर जवाब मौसूल ॾे इशारो करे थो ऐं सर्फियो ई जी जंहिंजी माना आहे जी तन प्लस ई लफ़्ज़ु ठही वियो तनी हाणे तन तनी जी माना थी वई उन्हनि जी याने उन्हनि जी या उन्हनि लाइ छा सेज मुशाहिदो मरणु तनी मुशाहिदो तनी लाइ मरणु मुशाहिदो आहे इते इन जी जेका आहे ख़ासियत इहा आहे

जंहिंजो वाहिद सीगो ॻा ट थींदो माना कंधु या सिरी या मुंढी या ॻिची ॾिस आम हालति जरी सर्फी ॿिए कंदसि मुफ़रत लफ़्ज़ु आहे इहो ॻा टो इन में लतीफ़ साईं छा कयो त ॻा ट खे ॻा ए करे छॾियई हालांकि मुंहिंजी जेका राय आहे त रिसाले में इहा शइ ग़लति लिखियलु आहे मां चवां थो त उहो अ में तब्दील थींदो आहे बहित हीअं पढ़णु खपे हा ऊचे घाट अचनि न की छो त सर्फी हिसाब सां जेके बि असां तब्दीलियूं ॾिसूं था त उहो ज़बर में तब्दील थींदो आहे आम इस इसर्फियो आहे ए जंहिंजी माना इस सां ऊचे ॻाट ऊचे ॻाट सां मुकमल सूरत जी सा, लती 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 न जी पढ़बी त ऊचे ॻाट सां अचनि पर लतीफ़ सां लफ़्ज़ इस्तेमालु कोन लतीफ़ चयो ऊचे घाट अचनि नेक्स्ट चोथों आहे फैल ऐं ज़रफ़ खे हज़फ करण ख़ासियत हाणे असां कॾहिं बि इन शइ ते कोन ग़ौरु कयो को आहे त लफ़्ज़ लतीफ़ इस्तेमालु करे थो उहे उन घड़िया जड़िया कीअं आहिनि कीअं उनजी घड़ति कई अथई कीअं उन्हनि लफ़्ज़ ॾिना अथई असांजी ॿोलीअ खे ऐं नहव ऐं सर्फ़ जो, जो ख़्यालु बि रखियो अथई व्याकरणी एतबार खां बि तकाज़ाऊं पूरियूं थियनि थियूं का त इहा कोन्हे ॾोह बसि हिकिड़ी छो त एक्स्ट्रा ॻाल्हाइणु टाइम कोन्हे जेको लफ़्ज़ु आहे इहो आम लफ़्ज़ असां वटि इस्तेमालु थींदो आहे अचो त हिन लफ़्ज़ जी थोरी उखेल करियूं ज़रफ़ नाकारीकार ॾेखारींदड़ ज़रफ़ आहे ऐं प्लस उन में आहे फेल हिन में मौजूदु आहे उहो ज़मानो हाल ॾेखारींदड़ फेल हाणे इहे टे लफ़्ज़ असां वटि आहिनि को न आहे इन्हनि सभिनी खे कंप्रेस करे लफ़्ज़ु ठहियो कोन्हे इहा इक़्तारी सूरत कोन्हे आहे ऐं मुकमिल सूरत उन जी आहे को न आहे यानी को हिकु लफ़्ज़ु आहे न ॿियो लफ़्ज़ु आहे आहे टियों लफ़्ज़ु आहे उन्हनि टिनी खे महज़ू कंप्रेस करे ऐं कोन्हे लफ़्ज़ु ठहियो आहे लतीफ़ उहा ई इक़्तारी जेका मुरवज सूरत असां वटि हलंदड़ हुई उहा इस्तेमालु कई आहे नेक्स्ट महज़ूफ़ फैल जी ख़ासियत ही कमाल जी ख़ासियत आहे महज़ूफ़ फैल जी ख़ासियत महज़ूफ़ मरण तनी मुशाहिदो मरण तनी मुशाहिदोरी जनी सेज मरण तनी मुशाहिदो छा हिननि ॿिन्ही सुटुनि में को फहिल आहे को बि फैल कोन्हे को, को। जेकॾहिं लतीफ़ हीअं चवे आहे जनी, जनी जी सेज आहे मरण तन मुशाहिदो आहे त इहा हिकु असरी दौर जी तक़ाज़ा पूरी करे आहे उहो बैत इन करे लतीफ़ हिन में कोई फैल न विधो फैल खे मज़ूफ़ु करे छॾियई हाणे उन जी इक़्तारी सूरत जनी लाइ सूरी सेज आहे तव्हां माना वठी सघो था जनी लाइ सूरी सेज हुई हूंदी जनी लाइ सूरी सेज जेके सूरीअ खे सेज सम्झनि था सम्झियाऊं जिन जेके समुझंदा उन याने फैल न کرے करे کے महज़ूफ़ु करे आया लतीफ़ हिन बैत जो اطلاق हाल माज़ी مستقبل ताईं करे छॾियो ऐं असां पंहिंजे घुर्ज आहार पंहिंजी तक़ाज़ा आहार हिन मां उहा माना कढंदासीं हाल जी माना कढूं असांजी मर्ज़ी आहे उते बि फिट ईंदो माज़ी जी माना कढूं उते बि फिट ईंदो मुस्तक़बल जी माना कढूं सूरी जनी लाइ सेज हूंदी तिन लाइ मरणु मुशाहिदो हूंदो त बि माना फिट ईंदी त इहा फैल खे महसूफ़ करण जी ख़ासियत लतीफ़ साईं जेका असांखे ॾिनी आहे उहा तमामु घटि शाइरनि वटि मिले थी ऐं उहो हाल मुस्तक़बल ऐं माज़ी टिन्ही ते हुनजो इतलाक करणु पॉसिबल घटि थो नज़र अचे नेक्स्ट ज़मीरी पछाड़ियुनि जो इस्तेमालु करण जी ख़ासियत इक़्तसार जी ख़ासियत खे बरक़रारु रखंदे शाह साईं पंहिंजे शाइरी में लातद ज़मीरी पछाड़ियुनि जो इस्तेमालु कयो

लॻो जी माना आहे खुतो या टुंबियो पंहिंजो उन में ज़मीरी इक़्तार ऐं जामियत पैदा करे वरिती अथई लतीफ़ साईं उहा ज़मीन पछाड़ियुनि जे ख़ासियत सां बि पैदा करे वरिती अथई नेक्स्ट

सघनि सुध न सूर जी था रौकनि रजोरी पिया आहिनि पट ते मथनि मामूरी असां सघनि लफ़्ज़नि ते ॻाल्हाइणु चाहियूं था हाणे सघनि ख़ुशहालु सगनि माना ख़ुशहालनि तंदुरुस्तु माण्हुनि तंदुरुस्तनि इस्म तौरु वरतायल गैर किर किरदनती सिफ़त आहे जंहिंजी हालति जरी आहे हिते ऐं इहा ख़ासियत जेका आहे असांखे तमामु घटि माण्हुनि शाइरीअ में नज़र अचे थी माण्हुनि वटि शाइरनि वटि नज़र अचे थी लतीफ़ वटि जजे अंदाज़ में मिले थी नेक्स्ट ही जेका असां स्लाइड ॾिसी रहिया आहियूं इन स्लाइड ते सिर्फ़ु हिकु हिकु मिसालु खयो वियो आहे लतीफ़ जे पूरे रिसाले में तमामु घणे तइदाद में इहे शयूं मिलनि थियूं मां सिर्फ़ु हुन झलक पसाइण जे लाइ प्रेसेंटेशन ठाही हुई छो त मैडम मूंखे चयो त तव्हां पंद्रहं मिंटनि ॾह पंद्रहं मिंट लफ़्ज़ लफ़्ज़ तौरु वरताइण जी इनफ़रादियत लतीफ़ु साईं वटि जेको मुफ़रत लफ़्ज़ु आहे उहो मुरतिब तौरु इस्तेमालु थो थिए कुजाड़ो कहां हाणे कहां लफ़्ज़ ते अचूं था कहां माना चवां मां हिन लफ़्ज़ में कुजाड़ो कहां माना मां माना तोखे चवां इहे टे लफ़्ज़ जेको आहिनि मौजूदु आहिनि मां तोखे पुजाड़ो माना छा कहांइ मां तोखे छा चवां मां तोखे चवां इहे टई मुफ़रत लफ़्ज़ आहिनि उनजी माना जेका निकिरे थी मुफ़रत लफ़्ज़नि वारी मिले थी ऐं कहांइ जेको आहे उहो मुरतिब लतीफ़ साईं छा कयो मुख़्तलिफ़ मुफ़रत लफ़्ज़नि खे मुरतब लफ़्ज़ु तौरु इस्तेमालु करे उनजे अंदरु इक़्तसार ऐं जामियत पैदा कई आहे ऐं इहो ई उनजे सॼी जो कमाल आहे त तव्हां नंढड़ी शइ खे खोलींदा वञो माना दर माना

ऐं लतीफ़ साईं हुनखे हिकिड़ो ई मुरत लफ़्ज़ वरितायो उहो आहे चितां चितां हरफ जर सां शुरूआति करण जी इन्फ्रादियत असां वटि सिंधी ॿोलीअ में अगरि तव्हांजे ज़हन में को अहिड़ो जुमिलो अचे जेको हरफ़ जर सां शुरू थिए तमामु ॾुखियो ऐं मुश्किल आहे लतीफ़ साईं वटि हर जॻह ते शाइरी में हरफ़ जर सां जुमिला शुरू थियनि था उनजी बैत जी सिट जेका हरफ जर सां शुरू थिए थी मिसाल पाण फ़रमाइनि था منجھا मुंहिंजे रूह منجھا منجھا मुंहिंजे रूह वञे साजन विसरी त मर लॻे लूह थर बाबी हो थी मरां हाणे इहो मंझां जेको लफ़्ज़ आहे हरफ़ जर नहव्याती उसूल मुताबिक़ हरफ जरु इस्मया ज़मीर खां पोइ कमु ईंदी आहे ईंदो आहे पर लतीफ़ साईं मंझां हरफ जर खे शुरूआति में इस्तेमालु करे अंदरि वारी कैफ़ियत याने मंझि मीन्स अंदरि जे अंदरि खे वधीक वाज़े करणु चाहे ॿोलीअ में इन क़िस्म जो वर्ताव फ़क़ति लतीफ़ वटि तमामु घणो मिले थो जेको शाइराणी ॿोलीअ खे मुनफरद बणाए थो नेक्स्ट नाकारी ज़राए ना मं सां शुरूआति जी ख़ासियत हाणे इहो इलाक़ाई हिसाब सां सा लतीफ़ साईं न जे बजाए मं जो इस्तेमालु करे थो मकर ढिलो नातो निमाणीअ सी कोन्हे कमीणीअ जो बिगर तो बिलो तुंहिंजो ना निलो वठियूं वेठी आहियां हाणे म जेको आहे मां जे मा शुरूआति लतीफ़ साईं इस्तेमालु कयो आहे हीउ ज़रफ़ु नाकारी आहे इनकार ॾेखारींदड़ु ज़रफ़ु ऐं हुन सां शुरूआति करणु लतीफ़ साईं पंहिंजे समूरी शाइरीअ में नफ़ीअ जे, जे फ़िकिर जो दर्शु ॾिनो आहे शाह साईंअ नफ़ीअ वारे लफ़्ज़ न बदिरां मं जो लफ़्ज़ु इस्तेमालु कयो आहे वरी उन जी फ़िकिरी अहमियत खे उजागर करण लाइ उनखे जुमिले या सिट जे शुरूआति में इस्तेमालु कयो अथई इहा ख़ासियत पिणु लतीफ़ साईं जी ॿोलीअ खे इनफ़रादत भरी निरालप ॾिए थी नेक्स्ट सिंधी ॿोलीअ जे मुख़्तलिफ़ लहजनि जे इस्तेमाल जी ख़ासियत जीअं पहिरियां बि हिते ज़िक्र थी चुको त लतीफ़ साईं दुनिया जे शाइरनि अदीबनि तख़लीकारनि खे जॾहिं असां ॾिसूं था उतां जो अदब खणी ॾिसूं था त हत इम्कान कोशिशि हूंदी आहे त अदब मयारी लहजे में सिरजियो वञे लतीफ़ साईंअ मयारी लहजे बजाए मक़ामी लहजनि खे अहमियत ॾिनी आहे हू जंहिं ख़िते में वियो आहे उतां जी लफ़्ज़ियात लुगत जेका आहे उहा जीअं जो तीअं पंहिंजे शाइरी में इस्तेमालु कयो अथईं ऐं उहे ख़िता लतीफ़ जे शाइरी में वाज़िब तौर ते निशानवर आहिनि उहे आहिनि विचोलो लाड़ थर काछो कोहिस्तान दरियाई ऐं सामुंडी इलाइक़ा वग़ैरह इतां जी जेका लफ़्ज़ियात आहे लतीफ़ साईं जे शाइरी में मिले थी ऐं जंहिंजे करे लतीफ़ जी शाइरीअ जो को बि लहजो कोन्हे को बल्कि लतीफ़ जी शाइरीअ जो लहजो समूरी सिंध जो, जो लहजो आहे जीअं पहिरियां मुंहिंजी भेण ज़िक्र करे वई त लतीफ़ कंहिं हिक ख़िते जो निमाइंदा शाइरु कोन्हे को समूरी सिंध जे ख़ितनि जो शाइरु आहे न सिर्फ़ु निमाइंदा शाइरु आहे पर उनजी ॿोली जीअं जो तीअं पंहिंजे समाजी पसमंज़र समेत खणी असांखे ॿुधाए थो उतां जी मक़ामी इन्फ्रादित नेक्स्ट मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जे लफ़्ज़नि फ़िक्रनि ऐं सिटुनि जे इस्तेमालु जी ख़ासियत असां वटि अयाज़ ते बि कंहिं दौर में या तनक़ीद थी हुई त हू ॿियनि ॿोलियुनि जा लफ़्ज़ इस्तेमालु करे थो पर लतीफ़ वटि जॾहिं असां ॾिसूं था बसि मां ॿिनि टिनि मिंटनि जे अंदरि ख़तमु कयां थो छा साईं पंहिंजे शाइरी में नफ़क़ति सिंध जे मुख़्तलिफ़ ख़ितनि ऐं इलाइक़नि जे लहज़ियाती इनफ़रादीअत खे शामिलु कयो आहे पर हुन पंहिंजे शाइराणी ॿोलीअ में मौज़ूअ सां ठह कंदड़ु उन वक़्त जे आलमी ॿोलियुनि जा लफ़्ज़ फ़िक्रा एतिरे क़दुरु जो सिटुनि जूं सिटूं जीअं जो तीअं शामिलु कयूं आहिनि जिन लतीफ़ साईं जे शाइरी जे ॿोलीअ खे ॿियनि समूरनि शाइरनि खां मुख़्तलिफ़ ऐं मुनफ़रद करे छॾियो आहे उन्हनि ॿोलियुनि में ख़ासि तौर ते हेठियुनि ॿोलियुनि जा लफ़्ज़ फ़िकिरा ऐं सिटूं शामिलु आहिनि अरबी अरबीअ जा केतिरा ई जेको जुमिला फ़िकिरा ऐं लफ़्ज़ लतीफ़ साईं इस्तेमालु कया आहिनि फ़ारसी उन दौर जी आलमी ॿोली हिंदी संस्कृत ऐं सराइकी इन जा जेके लफ़्ज़ आहिनि लतीफ़ साईं जे, जे शाइरी में असांखे मिलनि था हीअ सिर्फ़ु बोली जी इनफ़रादीअ ते पाण ॻाल्हायूं था नेक्स्ट मुहावरनि इस्तलाहनि पहाकनि ऐं चवणियुनि जे इस्तेमालु जी ख़ासियत ॿियो जेको असां लतीफ़ साईं जे ॿोलीअ जी ख़ासियत असांखे मिले थी त उन वटि असां मुहावरा इस्तलाह पहाक ऐं चवणियूं मुहावरे ऐं में छा फ़र्क़ु आहे इहो धार मौज़ू आहे उन त उ उन्हनि जी ख़ासियत जेका लतीफ़ साईं जे ॿोलीअ वटि में उहा असांखे ॿियनि शाइरनि वटि घटि नज़र अचे थी नेक्स्ट तव्हांजी वॾी वॾी महिरबानी हीअ मुंहिंजी नंढड़ी कोशिशि हुई लतीफ़ साईं जे ॿोलीअ जे इनफ़ादित ते न की उन शाइराणी इनफ़ादीअ ते सिर्फ़ु ॿोलीअ जे लिहाज़ खां मुंहिंजो दाइरो हुयो उमेदु आहे तव्हां हिन प्रेज़ेंटेशन मां कुझु नओं ज़रूरु सिखियो दार। हूंदो महिरबानी तमामु घणी महिरबानी